सीताराम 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 कहिए, जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए। जय खुश रहा। तब का समाचार बा? समाचार तो सब ठीक बा। ठीक बा। हाँ। अरे लौकत नहीं कि कहाँ रहता नहीं है घरी? जानत रहो हाँ ये घड़ी रहत नहीं कि टाइम नहीं खिलागत हमारा टाइम नहीं के मिलत ना। का है? अब जानत रहो कि चाय होकर दुकान एजा बन रहता। हाँ चाय के दुकान तो घरे बनवा लेला। घरे कहाँ केहू के बनावे का टाइम बाटे। का है? अब जितना देरी पंडिताइन के कहब जे कि तनी चाय हो बनाओ उतना देरी में हम तनी मनो फ्रेश हो जाला, बाहर भीतर चल जाला आदमी। तो हाँ तो बहरी जात हो चौक पे ना साइकिल उठावे नहीं। चौक पे चल जीवो तो मारी के डाणे और तूर दियो सो। सुनो साइकिल उठावे नहीं। हाँ आ साइकिल पर एक हाली फान हमारा चढ़े तना आवेला। हाँ या तरी पेंडिलो धके चढ़ा जाला नो वो तरी हमारा ना चढ़ावेला। हाँ। एक हाली फान के बैठे नहीं हाँ। साइकिल पे हाँ आ सीधा एकदम एक हाली दुबई चल जानी। दुबई 1.5 घंटा लागेला दुबई जाए में बक्सर से। मैंने हमारा के बुर्बक समझ ले बड़ा, का पागल समझ ले बड़ा। ते में हम पागल के का बात करते नहीं भाई। का हाँ 2 घंटा मैंने साइकिल से चल जीवो दुबई। 1.5 घंटा में पहुंच। 1.5 घंटा में दुबई चल जीवो। हाँ हाँ तू हाँ हम जानी ना। 3.5 घंटा हाँ एरोप्लेन के लागेला। एरोप्लेन के। हाँ प्लेन के उड़े में जहाज के हाँ 3.5 घंटा में। आ तू साइकिल ले हाँ। 2 घंटा में चल जाता दुबई। तब पागल हवा का। का वो जहाज के अंदर कहाँ लगेला? काहे? आवे जाए में टाइम ना लगेला। हाँ उतरे में वो जगह खोजी बड़ के ने जगह बा हनो। तो जगह मिली तो उतरी ना तो ऊपर गोल गोल नाचत रही अच्छा हनो। तो ओमे टाइम बीतेला कि ना बीतेला? हाँ, टाइम बीतेला। हमारा हाथी जी साइकिल बिया हाँ डणारियो पे उतार देनी हम। तो हमारा कौन चीज के रोक चेक करे के बाटे? ओकरा तो कि सिंगल मिली तो उड़ी ना मिली तो ना उड़ी। ठीक नो हमारा सिंगल साइकिल के। साइकिल तो धीरे धीरे ब्रेक दबने नु हाँ। एकदम धीरे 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 उतर जाए रोड पे। कितना के स्पीड में चलाई ना रोग साइकिल। एक कदम मत पूछो स्पीड तो ओकरा में मीटर नहीं तो बताइती कितना स्पीड चलेला। और ये सुनो हाँ जानी दुबई चाय पियब हाँ आ ओकरा जरिए बुर्ज खलीफा बा। हाँ जना के वाल टावर कहल जाला बड़का बुलम का। हाँ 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 गोल बड़ा का हो जा ना सुन ले बानी। सुन ले बड़ा हाँ तो वो ये बुर्ज खलीफा के नीचा बा हाँ सब्जी के मार्केट लागेला। नीचा बाजार। बा? हाँ बाजार। हम सुन ले बानी कि अंदर में लागेला। अंदर में बा मॉल ओल मतलब मार्केट। आ तू कहता बाजार बाजार लागेला बाजार। बहरिया बाहरिया ना भीतरिया। अच्छा भीतरिया। हाँ हाँ जानला। हाँ वही में से ले लेनी आधा किलो टमाटर हाँ 1 किलो परोरा हाँ आ हरियर मिर्चा 50 ग्राम है ना। हाँ तो हतुनी लेबे करबो ऐसे कि तुम लोग तो रोज ना मिलबे ना करी। रोज के हुए कमाए पैसा वैसा होई नहीं कि घर में कि आवो तो तेरा 50 पागल ग्राम आदमी। 100 ग्राम किन बनू। खाही भरनो रोज रोज के कमाए बाबू है आना जाना चाहे पिए रोज जाए के बा। तो बासी सब्जी का होई ताजा ताजा खाई जाला एकदम। एगो लौका ले लेनी हतबत। अच्छा हाँ एगो लौका ले लेनी काम हो जाला। हाँ ठीक नो आ जान लो कि बस आधा घंटा बाजार करे में लागेला। हाँ आ ओकरा बाद ही फिर गाँव में चलिए ओने गाँव में 1.5 3 3 ही घंटा में। आधा घंटा बाजार करे में 3.5 घंटा में बाजार अपना घरे चलिए ओने। 3.5 घंटा प्लेन के लागत जाए में। 3.5 घंटा आवे में। हाँ 7 घंटा। हाँ और वो 3 घंटा में अप डाउन कर लेता नहीं। करे नहीं नो इतना फास्ट साइकिल चलावे नहीं नो करत है कि 5 जना देखे लो तो 10 जना धरनिहार लागे लो है नो। इतना फास्ट साइकिल चलावे नहीं। अरे 3 ही घंटा तारा बॉक्सर से सिवान आवे में लग जाई हैं। तारा ना बुझाई बक्सर से सिवान हम का कर जाबे यार जानत रहो। हाँ उजा बड़े बड़े लोग कुल रहेला सब्जी ए भाई। हाँ आ तोहरों के खोजनी ओने चाय चाह पी के तो तारे खोजनी तू लौकेला ना कहाँ रहेला तू? अरे हम हाँ हम कहो मत कहाँ रहता नहीं। कहाँ रहत बताओ तनी तो। हम हाँ तू ही हम चल जाई ना नेपाल। नेपाल नेपाल का करे? नेपाल हो नेपाल का करे? ऐसे तो बॉर्डर बन पे तो नेपाल का करे जाता रह तू? बॉर्डर हमारा के रोकिए नहीं के सकत। काहे तू का बड़ अधिकारी हवा कि नेता हवा? अधिकारी ना हनी ना नेता हनी। हाँ तब हम हमारा के बॉर्डर रोकिए नहीं के तो सकत। नेता के बेटा हवा ना हाँ सुनो डाकू डाकुओ ना हई क्रिमिनल हवा कुछो ना तो वो हमारा के केहू रोकिए नहीं के सकत जाए से। ई भाई गांव के पोखरा देखो ताड़ा
हाँ हाँ पोखरा देखत गाँव के पोखरा देखा तड़ा हाँ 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 वही में जाई ना। अच्छा जानते बड़ा पहले के कितना दम साधी ना कि मतलब कि 2-4 घंटा का 2-4 दिन हम दम साधल ही रह जाई ना, कोनो फर्क ना पड़ी। पानी में सांस रोक देला सांस रोक दी ना पानी में। बहुत बढ़िया करल। हम बोरिंग के हौदा में बैठे नी नु हाँ। तो हम तो 5 मिनट में बुझा ना जा तो सुनो ना वही पोखरा में बूढ़ी मरनी। हाँ अब भीतरे भीतरे एक आली चली गई नी कहाँ मर गिल हाँ मर जाइम नेपाल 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 बूढ़ी मरनी नेपाल चली गई नी। अरे यहाँ पोखरा में से नेपाल नेपाल तो सुनो हाँ पोखरावा में हाँ पोखरा में तो 3 हाथ पाकी बाटे तो तू पाकिया में गड़ गया का वही जे अंदरे अंदरे सुरंग बा ठीक बा। सुरंग बा हाँ अच्छा पोखरावा में हाँ। अंदरे अंदरे सुरंग बा। हाँ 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 बा तो वह नेपाल निकल के हाँ मंदिर में हाँ वो शंकर जी के मंदिर के का नाम हुआ है ओ पशुपतिनाथ हाँ, पशुपतिनाथ हाँ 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 जाके जल उल चढ़ा के पूजा उजा क के हाँ 1 से 1.5 घंटा दोनों ओर के अच्छा 1.5 घंटा में चलिए वाला 1.5 घंटा में जाके हाँ आइयो जाइए वजह से ओजे से बाप रे बाप आराम से पूजा उजा करी ना। ये रोज के काम बड़ू यही से केहू ले भेटे ना होला। हनो रोज जाइम पोखरा में हाँ बुड़की मारम। बढ़िया से दर्शन होला नो हाँ, बहुत बढ़िया से दर्शन होला पनिया में से पनिया में से हाँ बुड़की मार के उनका मंदिर के भीरी नु निकली ना। अच्छा वो जो पोखरा मंदिर के हाँ, चलिए वही पोखरा में हे तो आदमी तरह के देख के डरा जाते कि तो भूत प्रेत आगुल कहाँ से ना आदत हो गइल बा नु। कपड़ा खोल के जाला का कपड़ा खोल के काहे के हाँ तो पौकिया में लटाला ना और पानी में पानी तो वही में धोवाई ना। अच्छा हाँ हाँ देखो हाँ का देखो कहे नहीं नु कि हमार बेलमुंड ना खराब कहनी काहे खराब होता तार बेडमुंड। तू काली जी का जरी पोखरा में से तोहर एक बार नेपाल चल जाला तारा इतना लिंक हो गइल बा ओमे से जइबो कैसे 3 हाथ और 3 पाकी बा सुरंग बा पाकी बा लेकिन ओमे सुरंग बनावल बा। बनावल ऐसे बा कोनी बॉर्डर ना रोक सकेला केहू हमरा के रोकिए नहीं के सकत। हमारा सोझा बड़े बड़े बात ना फेकनी काहे ठीक ना न? फेकनी हाँ रउआ जब हाँ 1.5 घंटा में दुबई चल जातानी चाय पिए खातिर हाँ। तो हम मंदिर में पूजा करे खातिर काहे नहीं जा सकत। ए गधा सुनो का तो हम तो जाते तो पूरा दुनिया देखेले कि साइकिल से जा रहल बने तिवारी जी हाँ आ तू पौकिया में तो सब ओजे कोई- लुका जात होकबा हनो हाँ। तो फूल पत्ती लियाइम तो उजले पता चली नु। आइजा फूलपति नहीं खे ओ पोखरवा में थोड़ी धोइल बा उजे से लेके आइम तो आ तू बगली में कहीं तुर के ले जेबा आइजे चेक कर मर लियो रहबा आधा घंटा बगली चेक कर लियो ये हमारा काम लगल बाटे तार चेक कर चली हम ना। ना अपन चाय फिर पियल छोड़ के तार चेक कर जाई दिमाग ना हमार खराब तार करे, ठीक दिमाग न? खराब होके लगो। बतावा भाई का बताओ तू चल जाता 1.5 घंटा में चाय पी के चल जाता हाँ। तो हम काहे नहीं की जा सकत। तू हाँ हाँ का देखो तार कबे से हम जौन बात भाषण सुन के दिमाग हमार जौन बात एकदम खराब हो रहल बा तो हमारे भाषा बढ़िया नहीं लगो तहार ठीक लगल हा। तारा का बुझाता हताना बड़े बड़े फेंकल जाला कहली कहे नहीं कि तारा के 20 बेर कहले तू अपना के बुजुर्ग भइलो आ फेंको ताड़ो कि चाय पिए जाता नहीं हैं दुबई जाता चाय छोड़ के बतियो नहीं हाँ, इज्जतदार घर के हाँ बात। इज्जतदार घर के रोज हाँ। लात मुका खा लो इज्जतदार घर के हड़। सुनो हाँ। कबे दिमाग फेंकत हमार दिमाग में हाँ, जौन बात दिमाग फेंकत। खजुलहट हो गइल बा हाँ तार सोचत रहनी है ये मारे लगे बड़ा।